सुन ना, सुन ना, ये दे चाय पानी नाश्ता बर दहू ले जा। ले, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, ये दे। जाथों बाबू करा पैसा मांगे लगथे, डॉक्टर लेगे लगही। त भरोसा नहीं है, कहा ले मैं दे देंव, पर पैसा नहीं देवत, देना तेगा। चल, पैसा ऐसा नहीं है, फिर एक हाथ पड़ी ना, तो ले। कान बोजा रही। पैसा भी ले लेवत है, तेल अलग लगा लगा। चल निकल तो रास्ता। ये दे, ये दे, ये दे। बाबू ला कई बार होगे बोलत हंव, काम उम करत हे ते पैसा ला के घर म दे बाबू कहिके, जेन ला पावत तेन ला बांटत हे। जब जरूरत पड़ही ना, कोई नहीं देत हन पैसा ला। पैसा हे त आगू करिश्मा, पाछू करीना हे। बहुत दिन हो गए ते सिक्का मन ह रहे रहे, एल दे देख के गिन लेथंव कतना कन हे पैसा तेला निकाल के। अच्छा। उहू म बहुत दिन हो गए, 2 साल से ज्यादा हो गया, ये दे अतना कन इकट्ठा हो गए हे। देखा एला। हाँ। साहेल गा, लइका मन मांगथे 1-2 रुपया के, मैं नहीं दवाऊँ, मैं ही रख लेता हूँ, ओकर से अतना कन इकट्ठा हो गया। गिन लेता हूँ कतना कन हे तेला। ये नीचे में रख के गिना गा, ज्यादा हो गए तैसे लगाथे ते पन्नी में। अच्छा। पन्नी में भर के रखूं साले ला। एक, दो, तीन, हाँ, अतना कन चिल्हर धरे डोकरा, लइका मन 1 रुपया मांगथे तब नहीं दे। कतका सारा पैसा गिनत। एक झिल्ली हवय अउ। अम्मा, पैसा दे ना। अब कहाँ के पैसा दव? पैसा दे हन तेला बर्फ खाए हस। जा डोकरा धरे, बिकट सारा पैसा गिनत हे, जा ओकरे तीर मांगबे। दो, तीन, चार, पाँच। अभी तेन पैसा दे रहे हो, जाके बर्फ खा दे तो और पैसा दो, हैं? चार हाथ हो जा, चल। हाँ, घर के लइका पैसा मांगिस त 1 रुपया नहीं दिस, अभी आन दे दूसर ला। मोला जरूरत हे भाई, पैसा दे दे, अइसे कहिके खस ला निकाल के नोट ला दे दी 500 के ला। घर के लइका मन ला 1 रुपया नहीं देते। ई मन का जानी है, दूसर के मदद म पुण्य मिलथे तेला, हैं? जरूरत के समय खड़ा हो जाथे उमन, अच्छा। हैं? जतना झन ला पैसा दे हंव ना, उमन का कहिसे, ते आधा रात के ते अपन पैसा ल मांगबे त मैं खड़ा होके पैसा दंव के। अच्छा। अर्जेंट जरूरी हे, 5000 दे देबे का? हैं? हाँ, मिल जाही गा। कब तक वापस करबे त? तैं जब बोल तब दे देहूँ, आधा रात के आबे तब दे देहूँ। खत ला पैसा निकाल के देबे? हाँ। ले, कहा त दे दंव। ये ले, ये ले। हवय 5-10 हजार रुपया हवय। 15,000 हे। 15,000 हे ना? चल ले, ठीक हे। हाँ, ले चल, ठीक। सुन ना, सुन ना, ये दे चाय पानी नाश्ता बर दहू ले जा। ले, ठीक हे। हाँ, ठीक हे। हाँ, ये दे, तो बहुत पुण्य के काम करे हंव मैं, जरूरतमंद ला पैसा दे हंव, हाँ। वापस करही ला, हाँ। वो नहीं, एहू नहीं पूछे, का काम बर हिस के, तेहू नहीं पूछे। ले, 15,000 रुपया पैसा दे हंव, अउ चाय पानी के लिए अलग दे हंव। जात हंव उधर चाय पानी नाश्ता करबो, होटल जाहूँ। रुपयों से ही बस तुझे प्यार था। कइसे हे, अभी तक सो के नहीं उठे? ये ला तो बुखार लगत हेवय। कल कन के बर्फ खाहे, बुखार आ गे एला। जाथंव बाबू करा पैसा मांगे लगथे, डॉक्टर लेगे लगही। बाबू, दे तो पैसा होही त दउहा, कल के बर्फ खाहे त ओला बुखार आ गे हवय। 100-200 होही दे, ओला डॉक्टर लेगहूँ। कहाँ के पैसा पाहूँ बेटी, कहे आइस हे। साले रोज से मोर ट्रैक्टर न, नया ट्रैक्टर के चार्ज 5-10 हजार रुपया हवय, दे दे, अइसे कहा रहिस बेटी, त मैं दे दे, मोर करा काहीच नहीं हे, ये तो मोर हाथ म पैसा नहीं हे। एकर तो एकदम बुखार ह बढ़त हेवय। जाथंव बाबू ल कइसनो करके पैसा मांगहूँ, एला डॉक्टर लेगहूँ चे। बाबू जा ना, उधारी दे हस तेकर मन तीर मांग लेबे, ओला डॉक्टर लेगहूं, ओकर तबियत एकदम खराब होत हे, बुखार चघा ली। ले ते टेंशन मत ले बहू, मैं जे मन ले पैसा दे हंव ना, मैं फोन लगावत हंव, मैं खतरा लाख में पैसा वापस करके दिही, बस तुरंत ना। अच्छा। डॉक्टर के पास लेके जाबो, हैं? हाँ। हाँ। ये दे बहू, अब मैं लगावत हंव। हाँ, जल्दी लगा। हाँ, जेला जेला मैं पैसा उधारी दे हंव ना, लगावत हंव। आज बाबू ते तीर में आ जाही, बताही नंबर ला। का दे दे? नहीं, हाँ। हाँ, लगात हंव। हाँ, हाँ, ये। हाँ। हेलो? हेलो? हाँ, कौन? मैं ना डोकरा पतलू राम बोलत हंव। तैं कोन हस? लल्ली कहाँ हे, आई? तोला ओकर से काय काम हे? आई, वो दिन आइस हे, रोवत रहिस हे, मोर पैसा के जरूरत हे कहिके, मोर जग पैसा रहिस ना, तेला मैं दे हंव, अब मोर पैसा के जरूरत हवय, वो पैसा वापस कर देतिस ना। मैं 10,000 रुपया दे रहेंव, वो काय ना काका काम हे अइसे कहिके ना, मोर जग आइस पैसा मांगत हे, तेकर सेती। कहाँ हे वो? वैसे तैं कोन हस नोनी? मैं ओकर बेटी हंव। ले ना तो अम्मा ल कह के मोर पैसा दिलवा दो, बहुत अर्जेंट हे, मोर लइका ना अस्पताल लेगे बर डॉक्टर के पास सुई बोभवाए बर, सुई लगवाए बर। हाँ। त पैसा ओ ले हे से मैं ले हवं? वो पैसा तो अम्मा ल मैं दे रहेंव पैसा ला। हाँ, त ओहा मर गे हवय, जा ऊपर में जाके त ले लेबे पैसा ला। ये दाई, ये दे फोन ला काट दिस, निपट दे काट हे, हैं? वो मोर पैसा 10,000 डूब गे, तइसे लागत हवय। का कहत हे ते? बहू, बहू, एक झन ला दे रहेंव ना, ओकर बेटी फोन ला उठाइस हे। ओकर बेटी कहत हे, ओकर दाई ह निपट गे हवय। मोर पैसा पर डूब गे, तइसे लागत हे। रुक जा, वो लगावत हंव दूसरा जगह। हाँ, ले, जल्दी जल्दी लगा। ये तो, हाँ, ज्यादा दानी होय के ही परिणाम हे। रुक जा, लगा। निपट दे, कहा थोड़ा सारे रुक जा, देखन दे। हेलो? हाँ, बोल। हाँ, बोल। अरे, मैं डोकरा पतलू राम बोलत हंव। हाँ, का काम हे? अरे, वो दिन तैं ट्रैक्टर खिंचा जाही कहिके आएस ना, हाँ। पैसा मांगे बर, तो तोर 10,000 रुपया दे रहेंव, तो पैसा के मोर जरूरत हे गा, तो वो पैसा दे देते त बने रहितिस। ले न, धान वान बेचाही तब दहूं, अभी हाथ में 1 रुपया नहीं हे। अगर मोर पैसा के जरूरत हवय त पैसा दे ना गा। Hello, hello, hello. Hello? Phone cut गे। फोन कट गे नहीं, काट दे जो खुद अउ बांट सब ला पैसा। बार बार बोले मत दे बाबू, मत दे के, समझे नहीं आज। सही कहे बेटी। तैं बोलत रहे ना, आधा रात के मांगहूं त आधा रात के घर में लाके छोड़ही कहिके, अब कैसे होगे? सब मतलब के दुनिया आजकल, मतलब निकल गए, पहचानते नहीं वाला किस्सा चलथे। हाँ बेटी, तैं सही कहत हस। अब एक झन के घर जात हंव, ओकर पास मोबाइल नहीं हे, ओला मैं जानत हंव, एकदम भरोसा के आदमी हे, वो पैसा दिही, वापस करही। जा, जल्दी लेके आबे, ओकर तबियत ठीक नहीं हे, बुखार अउ चढ़ात तेज होत। हाँ, ये जात हंव मैं। हाँ, हाँ। हाँ, हाँ, रुक तो बाबू, तोरे घर आवत हंव गा, तैं वो दिन आए रहेस ना, त मोर जगह तैं 15,000 रुपया मांगे रहेस, मैं जरूरत हे कहिके, बिना पूछे मैं तो 15,000 रुपया पैसा अउ चाय पानी बर अलग दे हंव, पैसा के बहुत जरूरत हे। घर में ना लइका के थोकन तबियत खराब हे, डॉक्टर के पास ले जाना हे, तो पैसा दे देतेस का मोला, आई? कितना पैसा? 15,000 रुपया दे रहेंव गा, भरोसा करके। अब वो दिन तो दे हंव तोला। मोला कोई पैसा ऐसा नहीं दे, मोला खुद पैसा के जरूरत नहीं अभी। अरे, तैं आए गा, मैं मांगे हस, त भरोसा नहीं हे, कहा ले मैं दे हंव, पैसा नहीं देवा त देना तैं गा। चल, पैसा ऐसा नहीं हे, फिर ये खात पड़ही ना, तो काम बोजा जाही। पैसा भी ले लेवा, तो तेल अलग लगाना का। चल निकल तो अपन रास्ता। इधर, इधर, इधर। देखा था तैं, पैसा मांगे बर आइस हे, त गिरावत रहिस हे। अब मैं अपन पैसा मांगे हंव, तो कब देहस, कैसे देहस? मैं कोई पैसा उसा नहीं दे पात हे। जरूरत के समय कोनो काम में नहीं आव। हाँ। जात हंव गा, कैसनो करके पैसा के जुगाड़ करके ना अस्पताल लेके।